જમ્મુ કાશ્મીર પહેલગામમાં થયેલ હુમલામાં નિર્દોષ શહીદો માટે શ્રદ્ધાંજલિ અને દુઆનો કાર્યક્રમ લિંબાયતના સર્વ સમાજ તરફથી જંગલશાહ બાબાની દરગાહ લિંબાયત સુરત ખાતે રાખવામાં આવ્યું હતું લિંબાયત વિસ્તારના સૌ સમાજના આગેવાનોને મોટી સંખ્યામાં હાજર રહી શહીદોની શ્રદ્ધાંજલિ દુઆ આપી દુઆગીર સુફી સંત સૈયદ અબ્દુલ રહેમાન ચિસ્તી સાહેબ બબ્બુ શેખ કેસર અલી પીર જાદા ડોક્ટર રવિન્દ્ર પાટીલ अब्दुल्ला हाफिज साहब, अनवर भाई असलम बोबी सलीम जबीउल्ला काश्मी अब्दुल्ला मास्टर ने समाज आगे वो मोटी संख्या में हाजिर रहा हा था बीरो रिपोर्ट बाय वीटी न्यूज चैनल शरीफ शानी के तमाम नागरिकों के तरफ से शहीदों की श्रद्धांजलि का जो कार्यक्रम रखा गया है कश्मीर के अंदर जो नापाक और नामर्दों वाली हरकत की है इसकी हम सख्त तरीके से मजम्मत करते हैं वखोड़ते हैं इसको ऐसा और ये बुजदिलों का काम है अगर ये पड़ोसी मुल्क की हरकत है तो उसको ये समझ लेना चाहिए कि हिंदुस्तान के बासिंदे अगर सरहद पर आकर पेशाब भी कर देंगे तो पूरा मुल्क डूब जाएगा ऐसा। इसका एहसास होना चाहिए इनको और दूसरी बात ये है कि महब इस्लाम ये बताता है कि वतन निस्फुल ईमान, यानि वतन की मोहब्बत या आधा ईमान है तो कोई अगर ये सोचता हो तो इसको हिंदुस्तान के नागरिक होने के नाते पूरे हिंदुस्तान की तरफ से मैं ये कहना चाहता हूँ ऐसा के हमारी सब्र का इम्तहान न लिया जाए हिंदुस्तानी अपने वतन की हिफाजत के लिए सिर्फ नारेबाजी नहीं करेगा बल्कि सर पर कफन बांध कर सरहद पर आकर मुकाबला करेगा हिंदुस्तान शिंदुस्तान हिंदुस्तान शहीद रहो। बाकी ये टेररिज्म क्या है ये हमने भुगता है हमारे पैगंबर साहब के दोहित्र नवासे यानी के जो मेरे पूर्वज हैं इन्होंने साढ़े तेरह सौ साल पहले जो टेररिज्म का मुकाबला किया है जिस तरीके से दुनिया इससे वाकिफ है दुनिया का कोई भी मुल्क ऐसा नहीं है कि जिसको इसकी जानकारी ना हो कि हुसैन ने किस तरीके से शहादत दी थी ऐसा तो ये जान लेना जान देना दोनों जो है ये मर्दों के काम होते हैं ऐसा और हिंदुस्तान की मर्दानगी से दुनिया वाकिफ है मैं हुकूमत से भी ये कहना चाहूँगा हालांकि कहने की ज़रूरत नहीं है जिस तरीके से हमारे दिल सुलग रहे हैं इस तरीके से हर हिंदुस्तानी का दिल जलता होगा ऐसा तो इस नापाक हरकत की ऐसी सजा दी जाए कि दुनिया के अंदर एक नमूना एक एग्ज़ाम्पल बैठे दूसरी बार अगर किसी को ख्वाब भी आए हिंदुस्तान की तरफ नज़र उठाने का तो ख्वाब के अंदर भी उसका बिस्तर गीला होना चाहिए जब उसकी नींद खुले तो उसको ख्वाब में पिसाब हो जानी चाहिए इस तरीके के एक्शन लेना चाहिए हिंदुस्तान! हिन्दुस्तान! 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 प्रजा हिंदुस्तान की सौ फीसद हुकूमत के साथ है और हम दुआ भी करते हैं अल्लाह से अल्लाह पाक शहीदों की आत्मा को शांति बख्शे सुकून बख्शे और इनके परिवारों को अल्लाह पाक इस आई हुई मुसीबत को बर्दाश्त करने का हिम्मत और हौसला दे पूरा देश दुखी है और ये जो आंसू है शहीदों के घर वालों के वो व्यर्थ जाने वाले नहीं हैं અલ્લાહ ભી બદલા લેગા ઓર હિન્દુસ્તાની નાગરિક ઓર હિન્દુસ્તાની હકૂમત બીજા બદલા લેગી લેગીલ્લા હિન્દુસ્તાન જિંદાબાદ મારું નામ બબ્બુ શેખ આજે લિંબાયત વિસ્તારની અંદર જમ્મુ કાશ્મીરમાં પહેલગામમાં જે કાયરતાપૂર્ણ હરકત આતંકવાદીઓ તરફથી કરવામાં આવી છે એનો જવાબ આપવા અમે સૌ ભારતીયો આજે એક છે અમારી વચ્ચેના કોઈ જાત છે ના ભેદભાવ છે અમે સૌ આજે હિન્દુસ્તાની છે અમે સૌ હિન્દુસ્તાનીઓ સાથે મળીને જે લોકો અમારા નિર્દોષ ભાઈઓ શહીદ થયા છે એમને શ્રદ્ધાંજલિ આપવા માટે અહીંયા કાર્યક્રમ કર્યું છે ને આ કાર્યક્રમમાં એક દુઆનું કાર્યક્રમ બી કર્યું છે કે જે નાપાક હરકત આતંકવાદીઓએ કરી છે અમારી એકતા તોડવાની એમને પણ જવાબ આપવા માટે અહીંયા દુઆ કરવા માટે અમારા ધર્મગુરુ સહેદાબરામ ચિસ્તી સાહેબ અમારા સામાજિક આગેવાન કેસરભાઈ ડૉક્ટર રવિન્દ્ર સાહેબ અને તમામ મુસ્લિમ હિન્દુ ધર્મના આગેવાનો અહીંયા હાજર છે અને અમે સૌ સાથે મળીને એકતા ભાઈ સંદેશ આપ્યો છે જે અમારા શહીદો થયા છે અમારા ભાઈઓ એમને અમે શ્રદ્ધાંજલિ આપી છે ને એમના પરિવાર સાથે અમારા સૌની સંવેદનાનો છે કેમ કે એ અમારો સૌનો પરિવાર છે એ મેસેજ આપવા માટે આજે અમે અહીંયા ભેગા થયા છે